Hello students, from yesterday we are going to learn about our textbook, my English book 7, standard 7th. In the last period we see the part of the speech from this textbook, but now today we are going to learn about our first poem of unit first 1.1. It's a small word. This is a beautiful poem by the great poet Richard M. Sermon and Robert B. Sermon. There are 4 stanzas in this poem, and you should know about the title of the poem. It's a small word. It means छोटे से विश्व, छोटे से जग. Now, first of all, just listen the poem. I am going to read this poem loudly. Now, just see and listen. It's a small word. It's a word of laughter, a word of tears. It's a word of hopes and a word of fears. There is no so much that we share that it's time we are aware. It's a small word after all. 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 There is just one moon and one golden sun, and a smile means friendship to everyone. Though the mountains divide and the oceans are wide, it's a small word after all. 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 It's a small word. This is the beautiful poem. And in this poem, the poet describes about the title, it's a small word. Here you can write the meanings of the title of the poem. It's a small word. This is a very popular song, and this song is translated into many languages. एक प्रसिद्ध असे हे गीत आहे. अनेक भाषांमध्ये हे गीत गायलं गेलेलं आहे, भाषांतरित झालेलं आहे. दिस सॉन्ग इज प्लेड ऑन अ राईड of the same title in Disneyland. So, the poet tells us about the small word. It means sometimes, now you should write
The meanings of it's a small word means sometimes you meet the same people in an unexpected place or find out that they are connected to people you know. काही लोक आपल्याला अनपेक्षित ठिकाणी भेटत असतात. And the words its small word are used to show your surprise on such an occasion. In this poem, the words are used to tell us that all human beings are alike. All human beings are alike. संपूर्ण मानवजात ही एक समान आहे, सारखी आहे, हे दाखवण्याचं काम या ठिकाणी ह्या कवीने केलेलं आहे. इट्स अ स्मॉल वर्ड या कवितेच्या माध्यमातून. नाउ यू शुड राईट द न्यू वर्ड्स और डिफिकल्ट वर्ड्स इन युअर नोटबुक्स. मीन्स कठीण शब्द तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे. वर्ड, वर्ड मीन्स जग. WORLD, वर्ड मीन्स जग. टीयर्स, TEARS, टीयर्स मीन्स अश्रू. फियर, FEAR, फियर मीन्स भीती. अवेअर, AWARE मीन्स जाणीव असणे. लाफर, LAUGHTER, हास्य. होप्स, HOPES, होप्स मीन्स आशा किंवा आकांक्षा. शेअर, SHARE मीन्स वाटणे किंवा दुसऱ्यांना देणे. आफ्टर ऑल मीन्स शेवटी. इट्स अ वर्ड ऑफ लाफर, अ वर्ड ऑफ टीयर्स. हे जग एक हसरे आहे, हे जग एक अश्रूने भरलेलं आहे, दुःखाने भरलेलं आहे. इट्स अ वर्ड ऑफ होप्स. या जगामध्ये आशा आकांक्षा आहेत. जगण्यामध्ये विविध प्रकारचे आपल्याला आशा निर्माण करणाऱ्या काही गोष्टी आहेत. अँड अ वर्ड ऑफ फिअर्स, इट मीन्स भीतीयुक्त असे हे एक जग आहे. सो इट्स अ वर्ड ऑफ होप्स मीन्स हे जग आशेवर आहे, आशेने भरलेले आहे. अँड अ वर्ड ऑफ फिअर्स म्हणजे दुःखाने भरलेलं आहे. देर इज सो मच दॅट वी शेअर दॅट इट्स टाईम वी आर अवेअर. इट मीन्स देर आर सो मेनी थिंग्स दॅट वी कॅन शेअर. आपण आपला आनंद, आपल्या दुःख, आपल्या मनातील गोष्टी इतरांना आपण शेअर करू शकतो. दॅट इट्स टाईम वी आर अवेअर. आणि आपल्याला सर्व गोष्टीची जाणीव असली पाहिजे. इट्स अ स्मॉल वर्ड आफ्टर ऑल. आणि शेवटी हे जग, हे विश्व एक छोटंसं विश्व आहे आणि आपण त्यातलं एक अंश आहोत. इट्स अ स्मॉल वर्ड आफ्टर ऑल. इट्स अ स्मॉल वर्ड आफ्टर ऑल. इट्स अ स्मॉल वर्ड आफ्टर ऑल. इट्स अ स्मॉल वर्ड. The poet used its small word after all these lines again and again to enjoy the poem from the bottom of the learner's heart. मनापासून ही कविता आपल्याला सुंदर प्रकारे गाता आली पाहिजे आणि छान प्रकारे गाताना आपल्याला आनंद वाटला पाहिजे. यासाठी कवीने कवितेतील यमक जुळवण्यासाठी किंवा आपल्याला गाताना एक प्रकारचा आनंद मिळवण्यासाठी या लाईन्स पुन्हा पुन्हा रिपीट केलेला आहे. हा त्यातून कवीचा उद्देश आपल्या लक्षात येतो. देर इज जस्ट वन मून अँड वन गोल्डन सन अँड अ स्माइल मीन्स फ्रेंडशिप टू एव्हरी वन.
Though the mountains divide and the oceans are wide, it's a small word after all. There are some difficult words in this stanza. Now write down them into your notebook. Just. Now find out just. Just means फक्त किंवा केवळ. Then moon. Moon means चंद्र. Then golden. Golden means सोनेरी. Sun means सूर्य. Smile means हास्य किंवा स्मित. Then friendship. Friendship, you know about the friendship. Friendship means मैत्री. The everyone means प्रत्येक जण. Then mountains. Mountains means पर्वत, शिखर. Divide. Divide means विभागणे. Then ocean. Ocean means महासागर. Then wide. Wide means विस्तीर्ण किंवा अफाट, प्रचंड मोठा असलेला. There is just one moon and one golden sun. जगामध्ये फक्त एकच चंद्र आहे आणि एक सोनेरी असा एक सूर्य आहे. And a smile means friendship to everyone. फ्रेंडशिप करण्यामध्ये एक प्रकारचं हास्य आहे आणि ते हास्य म्हणजेच मैत्री आहे आणि ही मैत्री आपण आयुष्यभर जतन करून ठेवत असतो. Though the mountains divide and the oceans are wide. जरी मोठमोठे या ठिकाणी पर्वत असेल, शिखरे असतील, त्यामुळे जमिनीचा भूभाग हा विभागला गेला असेल किंवा महासागर असतील, महासागरामुळे जरी जमिनीचा भूभाग असा विभागला गेलेला असेल, तर हे अगदी आपल्याला इट्स अ स्मॉल वर्ड आफ्टर ऑल. तर हे जग कसं आहे, छोटंसं आहे, सुंदर आहे, लहान आहे असं कवीने म्हटलेलं आहे. इट्स अ स्मॉल वर्ड आफ्टर ऑल. इट्स अ स्मॉल वर्ड आफ्टर ऑल. इट्स अ स्मॉल वर्ड आफ्टर ऑल. इट्स अ स्मॉल वर्ड. हे जग कसं आहे, खूप मोठे आहे असं आपल्याला वाटतं, बट इट्स अ स्मॉल वर्ड. या जगामध्ये सर्व काही आहे. या जगामध्ये भीती आहे, या जगामध्ये आनंद आहे, या जगामध्ये अश्रू आहे, हास्य आहे, होप्स आहेत, बट इट्स अ स्मॉल वर्ड आफ्टर ऑल. परंतु हे जग कसं आहे, जग छोटं आहे, विश्व हे छोटं आहे. हे कवीनं या कवितेच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेलं आहे. So student, I think you should understand the poem very well. So you should write the new words and these notes in your notebooks. Okay.